जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं ज्योति अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉग ज्योति में आप मन के स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप मन स्वस्थ अउ मस्त हो। आज हर्षु के पापा मोला देख के हाँसत हे। तो संगवारी हो, आप मन स्वस्थ अउ मस्त हो। तो संगवारी हो, देखो मैं अभी कहाँ आए हूँ, मैं आप मन ला दिखात हूँ। मैं आए हूँ संगवारी हो अभी रावण, नहीं, का बोलथे, रावण भाटा में, रावण भाटा मैदान में आए हूँ, जहाँ पे लगे हुए है डिज्नीलैंड मेला। तो चलो संगवारी हो, अंदर चलथन फटाफट से, और मैं आप मन ला दिखात हूँ कि का का स्पेशल यहाँ पे है, का का वुलन के सामान है। मतलब मेला में तो बहुत अच्छा अच्छा सामान आए रहिथे, जो एकदम मन ला बहुत लुभावना लगथे, एकदम आकर्षित लगथे। तो चलो अंदर चल के देखथन संगवारी हो, का का चीज यहाँ स्पेशल है। वैसे तो फ्रंट देख के बहुत सुंदर लगत है, अब अंदर चल के देखथन कि का कुछ है। ये देखो संगवारी हो, आप मन देख सकत हो, फ्रंट देख के तो बहुत आकर्षित लगत है, आकर्षण लगत है। अंदर जाए के बाद ही पता चली कि का कुछ स्पेशल है यहाँ पे। ये देखो संगवारी हो, आप मन देख सकत हो, लाइटिंग तो बहुत ही सुंदर होए है। लाइटिंग द्वारा ही माता दुर्गा बने हुए है, अउ मतलब कृष्ण जी बने हुए है, अउ सिक्का में रहिथे नहीं शेर के फोटो, ते वाला भी बने हवे। अउ ये देखो संगवारी हो, टिकट वगैरह ले थन हमन ह। 20 रुपये पर पर्सन के टिकट है संगवारी हो। वैसे तो सस्ता है, 20 रुपये पर पर्सन के हिसाब से। छोटे बच्चा मन के कोई टिकट नहीं है, सिर्फ बड़े मन के ही हवे। तो 20 रुपये उतना भी ज़्यादा महंगा नहीं है। ये देखो, आप मन देख सकत हो, 20 रुपये पर पर्सन करके लिखाए है। तो ये देखो संगवारी हो, अब हमन टिकट विकट लेके अंदर जात हन। हर्षु तो सो गए है। और फ्रंट में ही कितना मस्त, ये देखो, टॉप के मतलब सेल लगे हुए रहिस हवे। टॉप हवे यहाँ पे 350 रुपये पर पर्सन। ये देखो लिखा, पर पर्सन बोलथों, फिक्स प्राइस हवे 350 रुपये के। बहुत ही सुंदर सुंदर टॉप है, बहुत ही आकर्षण टॉप है। जे संगवारी मन अभी कॉलेज उलेज जात होहू, जे मन ह यदि पढ़ाई लिखाई करत होहू, लड़की होहू, ते मन ले सकत हो संगवारी हो। अब मोर तो शादी हो गए, तो फिलहाल मोर ये कोई काम के नहीं है। बाकी आप मन अगर लेना चाहो तो बहुत सुंदर सुंदर है, जाके देख सकत हो। अब ये देखो संगवारी हो, ये ब्लैंकेट वगैरह अभी ठंडी के हिसाब से इतना सुंदर सुंदर ब्लैंकेट आए हुए रहिस हे। ये लाल वाला ब्लैंकेट मोला बहुत ही ज्यादा सुंदर लगत रहिस हे वहाँ पे, लेकिन कोई खड़े नहीं रहिस हे। वो वाला भैया ला पूछे हूँ, कितना के हरे। ये देखो संगवारी हो, ये ब्लैंकेट मोला बहुत अच्छा लगत रहिस हे, पर रेट थोड़ा जमिस नहीं, मेला के हिसाब से बहुत महंगा रहिस हे। अउ संगवारी हो, यहाँ पे सामने में ही गणेश जी के मूर्ति है, जो कि बहुत ही सुंदर है। अउ ए साइड में कप प्लेट वगैरह के मतलब स्टॉल लगे हवे, आप मन देख सकत हो कितना प्यारा प्यारा चीज है, कप वगैरह। ये देखो, कप के साथ साथ ये जो पॉट वगैरह होथे ना, जो छज्जा में टांग के हमन सजाथन, बहुत ही सुंदर सुंदर है, जैसे कि जो गुलाब उलाब लगा सकत हो। फिर ओकर बाद नेक्स्ट ये मतलब ज्वेलरी आइटम वाला, मतलब ज्वेलरी आइटम वाला स्टॉल लगे हुए रहिस हवे, जहाँ पे बहुत ही सुंदर सुंदर इयरिंग अउ गला वगैरह के रहिस हे। मैं भी कुछ एक आध दो पसंद करे हवं, एक आध दो पीस ले रहे हवं, मोला भी जो अच्छा लगिस हो। ये देखो संगवारी, आप मन भी देखे होहू बचपन में ये वाले खेल ला, जैसे रिंग ला एखर ऊपर में डालथे अउ जो सामान मतलब रिंग के अंदर में आ जाथे वो अपन हो जाथे। ये वाला गेम हे यहाँ। अउ ये पूरा साबुन डब्बा रखाए हुए हे, साबुन डब्बा में 50 रुपए, 100 रुपए के नोट ला लपेटे हे अउ जिसे पांच बार मतलब 50 रुपया में पांच बार रिंग ला फेंकन दिही, ऐसे करके हे। पर मोला तो इंटरेस्ट नहीं है, हमन नहीं खेलेन ये वाला। अउ ये देखो संगवारी हो, इतना सुंदर सुंदर झूला है, इतना सुंदर सुंदर झूला है। अगर आप मन ला झूला झूले में इंटरेस्टेड होहू तो मजा ही आ जाही आप मन ला तो। मतलब ओवरऑल कहे के मतलब है कि अगर संडे घर में रहे रहे बोर हो गए होहू अउ संडे मनाए बर कहीं घूमे बर जाना चाहत होहू तो आप मन यहाँ जा सकत हो। बहुत मजा भी आही आप मन ला अउ बहुत से आइटम आप मन ला देखे बर भी मिलही। ये देखो, जैसे लेडीज मन के लिए तो बहुत अच्छा अच्छा आइटम है। हाँ भैया, कैमरामैन हूँ। भैया, ये कितने का है बच्चे का? 150। एक पीस 150। तीन कलर है। संगवारी हो, इतना मन लगत हे देख के कि मोर बेटा ल भी झूला में बैठातेंव कहिके, लेकिन अभी वो फिलहाल बहुत छोटे हे झूला में बैठे बर, बहुत छोटे हे झूला। अउ देखो, ये साइड बच्चा मन के स्विमिंग पूल भी बने हावे। ये देखो, कितना सुंदर स्विमिंग पूल है संगवारी हो। अगर मोर हर्षु अभी थोड़ा सा बड़े रहितिस ना, थोड़ा 2-3, नहीं, 2-3 साल के नहीं, 4-5 साल के, तो जरूर बैठारतेंव। ये देखो कितना सुंदर है। अभी तो ट्रेन वाला, वाव, ट्रेन वाला। हर्षु, हर्षु बैठेगा ट्रेन में? ओले। क्या? अब हमन लेथन मंचूरियन के मजा, देखथन कैसे हे मेर के मंचूरियन। कैसे लगत हे मंचूरियन हा? अच्छा नहीं लगत हे? संगवारी हो, मेला ठेला में रेट भर अब्बड़ रहिथे, लेकिन स्वाद उतना नहीं रहे। एको कन मजा नहीं आइस कहात मंचूरियन हा। हाँ? अच्छा, ये तो सेल्फी पॉइंट रहिथे। वाह, वेडिंग पार्टी। आओ ना सब हम लोग। दादरे। संगवारी हो, ए हरे सेल्फी पॉइंट, एकदम अच्छा बनाए हे वहाँ भी। जेला भी अपन शादी वादी में बनवाना होही, बनवा सकत हो। खाओ। चलो, ये नंबर को लिख लेती हूँ। तो संगवारी हो, अब हमन पूरा मेला घूम डरेन, मस्त म्यूजिक व्यूजिक तको चलत हे, एकदम अच्छा लगत हे अंदर जाए में, एकदम मतलब मस्त माहौल बनाए बर म्यूजिक व्यूजिक भी चलत हे। हमन तो पूरा देख डरेन, घूम डरेन, खा डरेन, पी डरेन, सब एकदम महंगा महंगा रहिस हवे। तो चलो संगवारी हो, अब चलथन। वैसे संगवारी हो, मैं एक चीज आप मन ला बता दूं कि ये होवत हे, ये तो संगवारी हो, आप मन ला भी अगर आना होही तो जरूर आहू रावण भाटा मैदान में, रावण भाटा मैदान में बस स्टैंड के बगल में। तो संगवारी हो, आज के मोर वीडियो अच्छा लगिस होही, हर्षु के स्माइल अच्छा लगिस होही, तो लाइक कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब कर दू संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे।